নমো শিবায় শিবায় এইবার প্রহ্লাদটা হইলা বিনাশ রক্ষা করি ন পারিলা সেই কপটি নারায়ণটা আজ মোর চির শত্রুটা হইলা বিনাশ বিনাশ কারণ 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 ধনঞ্চ সম্রাট মহারাজা হিরণ্য কশ্যপ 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 হে দুদন্ত হ্যালো কন্তলা আমাকে ডাকিলে মণিমা? হে দুদন্ত মণিমা। হে কুন্তলা মণিমা সত কহিব জমা মিছ কহিবনি সে প্রহ্লাদটা এবে বঞ্চিছি না মরিছে? সে প্রহ্লাদটাকে হস্তি দଳି চকটি মারি ଦେଇଛି মণিমা, মারি ଦେଇଛି। হে কুন্তলা হ্যালো সেনাপতি যা কହୁଛି সত কହୁଛି? হ্যাঁ সে প্রহ্লাদটা মরিছি না বঞ্চিছি? নাই নাই মণিমা, সেনাপতি আজ্ঞା ଯାହା କହୁଛନ୍ତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମିଥ୍ୟା। ଆଉ ତା ମାନେ ସତ କଣ? ସେ ପ୍ରହ୍ଲାଦଟା ସେ ପ୍ରହ୍ଲାଦଟା ପୁଣି ଥରେ ବଞ୍ଚେ। এই দুদন্ত মণিমা তা মানে তমে দিটা আসি ମୋ ଆଗରେ মিথ্যা কହୁছ? নাই মণিমা। আরে তমে মতে বদ্ধ করি বসিব ମୋ ଏ রাজ সিংহাসনে। মণিমা ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରହ୍ଲାଦଟାକୁ ତମେ କୋଉଠି ଲୁଚେଇ ରଖିଛ? নাই ମୋ ଆଗରେ ଆସି ତମେ ମିଛ କହୁଛ। মণিমা ତେଣୁ ପ୍ରଥମେ ତତେ ବଦ୍ଧ କରିବି, নাই ଆଉ ତାପରେ এই কন্তলা কথা। প্রথমে তো মরিব, নাই ମୁଁ ତତେ ବଦ୍ଧ କରିବି। নাই মণিমা। ବଦ୍ଧ କରି আমাকে ছাড়ি দিଅନ୍ତୁ মণিমা, আমাকে ছাড়ি দিଅନ୍ତୁ। ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ି ଦେଇ ସେ ଭୁଲ କରିପାରିବି নাই এইଠି ତତେ ଆଗ ବଦ୍ଧ କରି, নাই ଆଉ ତାପରେ ସେ କୁନ୍ତଳା କଥା। নাই ବଦ୍ଧ নাই। এই শেষ থর পাই, এই শেষ থর পাই আমাকে ছাড়ি দিଅନ୍ତୁ। এপরে ভুল ଆଉ কেবে କରିବି নাই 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 ତତେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଭୁଲ କରିପାରିବିନି। নাই। ବଦ୍ଧ କରି ଦିଅନ୍ତୁ ମଣିମା, ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। এই শেষ থর পাই, এই শেষ থর পাই মতে ছাড়ি দিଅନ୍ତୁ মଣିমা। বদ্ধ କରିବି ବଦ୍ଧ। মরিগলা সেই কুন্তলাটা। মরিগলা সে কুন্তলাটা। মোর কিছু ভুল নাই মণিমা। আচ্ছা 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 এ কুন্তলা মতে স্বপ্ন দেখাইଥିଲା রাজা হবার স্বপ্ন রাজা। ইয়ার পাই মজে এ কুপথ গামর গাত্রে মাসুছি মণিমা, হ্যাঁ যা মাসুছি। যা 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 হ্যাঁ কুন্তলাটা মরিছি মানে তো ବି মরিবি। ମୋ ତଥା ଜୀବତ୍ଥ କରି ବଦ୍ଧ କରି ବଦ୍ଧ
मरीगला से दुर्दांत और कुंतलाटा आओ बाकी रहिला सही नरिपथ प्रहलाद এই বার হব তোর শেষ দিন রক্ষা করি ন পারিব সেই কপটি নারায়ণটা কপটি নারায়ণটা प्रभु कहीं मत बार बार एमती निष्ठुर निर्यातना दौच एमती सबुदिन कष्ट अपेक्षा मत मारी दिया प्रभु मत तुम्हें मारी मते मना करिबा शक्ति तथापि दंडरे धरुचु सही कपटी नारायण सहीटा हौछि हम धनुज वंशर शत्रु से बद्ध करिछि भाई हिरण्यक्ष मोर हम बक्षरे से चली देइछि निया पिता मोर थरे अनुरोध रक्षा करी देखंतु से नारायण को पिता देखिबो केते आनंद अछि से नामरे से नारायणटा हौच मोर शत्रु हाउ केबे न धरिबु सही कपटी नारायण नाम अरे प्रहलाद पिता अरे कहीं तोर प्रभु कोठी अछि कि रे हां पिता तो प्रभु कहीं पिता हाँ मो प्रभु सबुठारे समस्त कोठारे छंदी पिता अच्छा गछ पत्र तरु तृण पतंग विहंग से सबुठारे छंदी सबुठारे अछि हां पिता फूल रे बासना भली जल रे अग्नि परी से सबुठारे छंदी पिता मो प्रभु बे स्तंभ रे छंदी पिता ए स्तंभ रे छंदी अरे तो प्रभु ए स्तंभ रे अछि हां पिता ए स्तंभ रे अबे ए स्तंभ रे अछि ए प्रहलाद तोड़ा मिछ कहूछु आय सतगप तो प्रभु कोठी अछि ए सतगप पिता मु मिछ कहनी पिता मो प्रभु पिता मो प्रभु स्तंभ रे छंदी पिता मु सत्य कहूछि पिता मो प्रभु स्तंभ रे छंदी तो प्रभु ए स्तंभ अछि हां ए स्तंभ अछि हां स्तंभ रे हे प्रहलाद तोइटा संपूर्ण मिथ्या कहूछु सत कह तो प्रभु कोठी अछि हे सत कह प्रभु पिता मो प्रभु स्तंभ रे छंदी पिता सत्य कहूछि पिता मो प्रभु स्तंभ मध्य रे छंदी तो प्रभु हे स्तंभ अछि हां सत कहूछु ए स्तंभ रे अछि ना ए स्तंभ रे महाविष्णु गणन्तं सर्वतोमुखं नमाम्यहम् गम्भीरं महाविष्णु गणन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युः
ए क्या आश्चर्य अरे ये सही नृसिंह मुख भर बड़ बड़ विकटाल नख नाई मो तो ताजी न करी क्षमा तो ताजी एठी बद्ध करी बद्ध करी शांत हुंतु प्रभु नृसिंह देव शांत हुंतु तुम दय विकटाल रूप करीन दर्शन ध्वंस हो मोर सुंदर मरथ शांत हुंतु प्रभु शांत हुंतु माग माग पुत्र भक्त प्रहलाद स्वेच्छारे मागिनिय अवांछित वर माग पुत्र भक्त प्रहलाद माग प्रभु प्रभु मु मो पई किछि मागु नहीं प्रभु जदि ए दशटार कर अनुग्रह ताले एतिकी मागुछि प्रभु ताले एतिकी मागुछि मो पिता सदा सर्वदा पूजा पाउथिबे तुम भरी कलरे ए विश्व दरबारे तथास्तु प्रभु तुम भरी कलरे ए विश्व दरबारे बेले बेले आसे पुनी एमिति कबेला समय खेलुछि एठी छके सुनो खेला बेले बेले आसे पुनी एमिति कबेला समय खेलुछि एठी छके सुनो खेला अंक बंगे जीवन बट सारा कंड नहीं फूल एते दुख कष्ट पड़े प्रमाद बंचिब तु खोजुछि से मुक्तिर पथ जहाकु रखिबे श्री हरि अनंत की करी करी मो तर बलवंत जहाकु रखिबे श्री हरि अनंत की करी करी मो तर बलवंत जहाकु रखिबे श्री हरि अनंत की करी करी मो तर बलवंत रघुपति राघव राजा